अरे पगली के भइल बाटे, अरे पागल के दासा, आज हमरा पता चलल प्रेम के भाषा। अरे रोते रोते मिले हमसे आइल बानी, रोते रोते मिले हमसे आइल बानी। हमार जान आज हरदी से लेटाइल बानी, हमार जाना आज हरदी से लेटाइल बानी। तो इसका भैया सेकेंड एंट्रा क्या है? हाँ कि घर परिवार देख खोजा ताटे ओही जा। अरे छातिया पे मुड़ी धाके रोआ ताड़ी ही जा। अरे हथवा के मेहंदी मिटावेली उत हमरे के समझावेली। अखिया बलोराइल पग लाइल बाड़ी, हमार जान आज हरदी से लेटाइल बानी, हमार जाना आज हरदी से लेटाइल बानी। क्या बात है? बहुत पगली के भइल बाटे पागल के दासा, आज हमरा पता चलल प्रेम के भाषा। हाँ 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 पगली के भइल बाटे पागल के दासा, आज हमरा पता चलल प्रेम के भाषा। रोते रोते मिले हमसे आइल बड़ी, रोते रोते मिले हमसे आइल बनी। हमार जान आज मेहंदी से लटाइल। पगली के भइल बाटे पागल के दासा, पगली के भइल बाटे पागल के दासा, आज हमरा पता चलल प्रेम के भाषा। रोवते रोवते मिले हमसे आइल बानी, रोवते रोवते मिले हमसे आइल बानी। हमार जान आज हरदी से लेटाइल बानी, हमार जान आज हरदी से लेटाइल बानी। क्या बात है? क्या गला है? क्या खा के आए हो? अभी हो गई इनकी बारी आगे। छोटू हटे पहले मैं उधर कोई पढ़ाई दो के अच्छी से सलाम पढ़े अब पगली के भइल बाटे पागल के दासा, आज हमें पता चलल प्रेम के भाषा। हाँ पगली के भइल बाटे पागल के दासा, आज हमके पता चलल प्रेम के भाषा। रोवत रोवत मिले हमसे आइल बाटे, रोते रोते मिलल हमसे आइल बाटे। हमार जान आज हरदी से लेटाइल बाटे, हमार जान आज हरदी से लेटाइल बाटे। राजू यादव क्या बात है? अब आ गई इनकी पारी। विनोद उर्फ गुरु, गुरु इनका नाम है, इनको काम का गुरु वाला। के भइल बात तो सही है। बाटे पागल के दासा, आज हमरा पता चलल प्रेम के भाषा। रोते रोते मिले हमसे आइल बाड़ी, रोते रोते आज हमसे मिले आइल बाड़ी। हमार जान आज हल्दी से गुरु से मिले आइल बाड़ी, हमार जान आज हल्दी से लेटाइल बानी। क्या बात है? है